जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छोटे भाई रॉकी नेताम और आप मन के स्वागत है मोर चैनल सीजी रॉकी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज आ रहे हैं हमन केशकाल शादी शूट। तो संगवारी हो, शादी शूट अभी लेट है, तो आप मन ला ले चलथन एक बहुत खूबसूरत नज़ारा व्यू दिखाए ला। और सबसे पहले तो आप मन ला दिखात हूँ मोर भाई मन, देख कैमरा के सेटिंग करत हैं, काबर कि अभी कैसे हो? तो भाई मन अभी कैमरा के सेटिंग करत हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय सेवा। मोला कैमरामैन बना दे हैं, एरहान फोटो ये अभी फोटो खींची। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखात हन सीधा यहाँ के व्यू टाटामारी के। चला जाओ भाई, चला जाओ, आ जाओ, आ जाओ, यहाँ से दिखाते हैं। तो गाइस, फॉलो मी, आ जाइए, आ जाइए, आ जाइए। तो गाइस, आप मन यहाँ से देख सकते हो पूरा जगह, बहुत ही सुंदर और बढ़िया नज़ारा है। यहाँ से आ जा भाई, नजदीक से। इते दिखा, इते, इते, इते दिखा। हाँ, यहाँ से देख सकत हस भाई पूरा। तोर जमीन है का? हाँ। नहीं, ओकर ओ पार नान चुन हे। देख, सुनना, सुनना, सुनना। सुन, सुन, वो गुंगवात है ना, गुंगवात है, तिहा जानता हूँ। अतना बड़े कौन सा सीक्रेट है? सुनना, देख, सुन, ये जहाँ तक दिखत है ना, हाँ। ओकर आगे नहीं दिखत है ना, हाँ। वो मोर जमीन हरे। हाँ, और एकर जमीन है, जिहाँ बहिर जा रहे हैं ना, वह पान पोछरी। तो गाइस, अब दूसरा जगह ले जाथन, आप मन ला दिखावा। एरहान कपल बैठे हैं, तो हमन एरहान जाथन। अरे, मैं बंद करा था रे भाई। तो गाइस, अब कैमरा बंद कर। भाई ला पोज मारे नहीं आथे और फोटोग्राफर बोला थे शैडो आथे। ए भाई, कुछ कर भाई। मैं तो शैडो में वो लाइट डाल ही ना भाई। मैं कुछ नहीं कर सकता, मैं फोटो बस खींचूंगा। तो भाई बोल रहे हैं, भाई ला फोटो खींचे नहीं आथे बोला थे। भाई जल्दी पोज मार। सेंटर में, सेंटर में, सेंटर में। और सेंटर में। बस, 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 बस। ठीक है, पोज। चलो। तो संगवारी हो, मोर एक ठन फोटो खींचिस ओटरा हा, अब ओरहान टिड़िंग टिड़िंग बैग ला धर के जात हे। देख सकत हो गाइस। वो हरे भाई, वो हरे। हाँ, ये नो है, वो हरे। जो चल, चल। कबरा कुर्ता पहने नहीं ते हरे। कबरा कुर्ता वाला। अब वो पोज मारत हे, अब मैं खींचत हूँ फोटो। और मैं छाए में हूँ, मोर घाम लगा। ये घाम लगत हे, रेस्ट कर। भाई, इधर से लेना। विराट थोथना दी। पहली मोर फोटो दिखा। रुक, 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 खड़े होना, झांक पाऊंगा। फोटो देखे मारा था। तो आही ना कहीं तो। संगवारी हो, देख कैसे होंठ में स्टिंग ला डाल डाल के पियत हे। और जस्ट बगल में देखबे तो माजा का मजा लेते हुए इंसान। माजा का मजा लेगा तो। और ये ला देख, ये ला देख, ये पी पा के पूरा गे, ये दे बाचे, एक नहीं, एक नहीं बाचे। एक नहीं बाचे। तो गाइस, ये दाई मन का लाइन है, तो ज्यादा बकर नहीं करन। मत रे, अरे। दाई मन पटाल पड़ी यार। पटाल पड़ी। और हमार बकर बकर के कारण दो झन कपल मन अभी यहाँ से भाग गए। चल, चल, चल। स्टिंग लवर, कमेंट करो जल्द। देखा था टूरा ला, वीडियो बना। चितकबरा वाला देखा था, आए बाएं फोटो खींचते। तो संगवारी हो, अभी हमला थक लग रही, तो अब पीथन स्टिंग। ए टूरा ला मैं फोटो खींचे ल केहेंव, 50 mm लगा के फोटो खींचत हे। हाँ, तो भाई, ये हमर फोटोग्राफर फोटो लेवत हे और ये हमर टूरा है, देख तो, कति करो हस रे, तहीं हरस, स्टिंग पी के फोटो खिंचावत हस। देख ना, बकर करत। अच्छा, बकर करत हे, कैसे? अरे ठीक है, ओकर का जात हूँ। गाइस, तो ये टूरा हा, ये कबरा कुर्ता वाला, दू पोज मारिस अउ फोटो ला ऐसे चेक करत हे जैसे कि गए पैसा कौड़ी रखा है ओकर फोटो में। इतना मोर ला एक ठन खींच दे, चूतिया टाइप के खींचे। एक ठन अंधियार अंधियार खींच दे। चल, मोर खींचे दे, चल। तो गाइस, मोर चैनल ला काय करी, सका कराई। धर के फेंक दो, धर के फेंक दो। चलो गाइस, तुम वीडियो में बने रहो और पूरा वीडियो को मजा ले। हाँ। तो संगवारी हो, अभी हमर मन के लास्ट शूट है, ओकर बाद यहाँ से निकल जाओ। ये रहा कैमरामैन और ये रहा मॉडल जो रील बनाते हुए। ये भाई, पैक करो भाई, पैक करो। तो संगवारी हो, फाइनली हमर शूट खत्म हो गए। अब हमन निकलबो सीधा शादी घर, काबर के हम लोग शादी के घर तरफ से फोन आ रहिस कि जल्दी से आ जाओ भैया, मेहंदी का शूट करना है करके। तो संगवारी हो, ऐसे ही हमर मन के ब्लॉग देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहो और बेल आइकन ला टुन से दबा देना। तो संगवारी हो, फिर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए आप मन के छोटे भाई रॉकी नेताम ला देव विदा। जय जोहार, बाय बाय, जय सेवा, जय छत्तीसगढ़।